कम ऑन बेबी, रुक काहे गेलू? करा ना। हमारा वेल बस हमसे अब ना हुई। इतना जल्दी थक गईला, अब ही तो हमार मन नहीं के भरल। 2 मिनट प्लीज। अरे तू औरत है कि आग के फट्टी? कब से करता नहीं हम, अब फिर भी कहता रू तार मन नहीं के भरल। हमार तो बस हो गई, बस अब नेक्स्ट टाइम करब। हम जाता नहीं वॉशरूम में। काया जी, ये बताएंगे कि इंस्पेक्टर ताबड़े यहाँ आइला ना का? जी साहब, वो आइल रहे। तोरे इश्क में नाचेम हम, अरे तोरे इश्क में नाचेम हम। उफ, का बोली तोरे इश्क में ना हम मस्ती में गाए, हम खूब नाचे। तोरे इश्क में नाचेम हम, तोरे इश्क में नाचेम हम। दरवाजा खोला जाने मन, दरवाजा खोला खोला। रउआ ई समय यहाँ? बहुत नशा में रहनी हूँ। बस 2-3 मिनट बाद भइल, फिर वो चल गेलन। आप दोनों के बीच का बात भइले, कुछ बताइए। तारा के बोल रानी है ना कि हम रात के जरूर आए। अरे यार का बात बाटे, लाल साड़ी है, तू तो बहुत सेक्सी लागत रू। हाँ अभी ले लेगा तार, चला अंदर। देखी, हम आपके जरूरत पूरा करे खातिर मना ना करतानी। इस समय आस पड़ोस के लोग सब देख रहल बड़े, और इस सब के बीच हमार इमेज भी बहुत अच्छी बनल बा। यही खातिर हम आपसे रिक्वेस्ट करतानी कि आप अभी चल जाएं प्लीज, ताकि इस सब के बीच हमारी इज्जत बनल रहे, प्लीज। हट, हम ना करे नहीं कोनो दुनिया के परवाह। और सुन, तू अगर अपना आप के अपन पति के केस से बचावे के चाहता रे, तो हम जौन बोला तानी तौन तू कर। चल अंदर। देखिए चल। हम आपके जरूरत पूरा करे खातिर इनकार ना करतानी, बस इतना कहतानी कि अब ही आप यहाँ से चल जाइए सबके सामने से, प्लीज। आप बाद में आ जाइबा पीछे के दरवाजा से, तब प्लीज आप, बाकी तो आप समझदार बानी। तोरी यादा हमरा बहुत पसंद आई, बस जाने मन। सुन, पीछे के दरवाजा तू खोल के रख। इंक्वायरी खातिर आइल रहनी है, इनकर पति के मिसिंग केस चला ताटे। तावड़े अगर नशा के हालत में इंक्वायरी करे आइल रहल तो यहाँ से गायब कहाँ हो गए? ओके, हम चलत हैं, कुछ जरूरत पड़ी तो हम जरूर आए। ठीक बस आप। काल कहुना पुलिस वाला रहुरा मोहल्ला में आयल रहे का? हाँ आयल तो रहल। बहुत नशा में रहल, लेकिन चल गए। इंस्पेक्टर तावड़े के गायब भइले 15 दिन हो गए बाटे, लेकिन पुलिस उनकर अभी तक कौनो भी पता ना लगा पौलस। इंस्पेक्टर तावड़े के आखिरी बार काया वर्मा के घर देखल गए रहल। जी हाँ, यूहे काया वर्मा है जेकर पति अचानक से गायब हो गए बाड़न। काया वर्मा के पति गायब भइले का इंक्वायरी करे के खातिर इंस्पेक्टर तावड़े काया वर्मा के घर गए रहल। जानकारी के मुताबिक ई पता चलल है कि जौने रात इंस्पेक्टर काया वर्मा के घर गए रहलन, उ नशे के हालत में रहलन। इंक्वायरी के बाद इंस्पेक्टर तावड़े वहाँ से निकल गईलन।
तब से लेकर अब तक इंस्पेक्टर तावड़े का सबूत कहीं नहीं के मिलत। पुलिस महात्मा लोगन भी परेशान हुए। इंस्पेक्टर तावड़े के आखिरकार जमीन निगल गल की आसमान निगल गल, कौनो कहीं भी पता नहीं खे चलत। आगे के न्यूज के खातिर बनल रही सुधा न्यूज पर। बड़ा अफसोस के बात बा, आज तावड़े के गायब भइले 15 दिन हो गए और हमनी के और वो औरत का नाम है ओकर? जी काया। काया तावड़े जिस रात गायब भइल रहे वो रात काया के घर गइल रहे। वो हमरा के यही बात कहले। तो अनपचन तावड़े के लेके काया से पूछताछ कैले रहला? जी सर, हम काया के साथ साथ उनके पड़ोसी से पूछताछ भी कैले नहीं। वहाँ से हमके पता चलल कि तावड़े घरे गई जरूर डाल, पर दरवाजे से वो पूछताछ करके निकल गई। तावड़े के गाड़ी जहाँ मिलल वहाँ से काया के घर कितना दूरी पे रहल? वही सर तकरीबन 1 किलोमीटर। कुछ तो गड़बड़ बा, पर उ का गड़बड़ बा समझ में नहीं आवता। बहुत दिन से फील्डिंग लगोले नहीं है। आज मैडम काया के सारा माया हम लेके भाग जाए। कुछ मिलल के ना? भागे की कोनो जरूरत ना हा। हम तारा से कुछ ना कहब, बस तारा के अपना साथ हमार दिल लेके जाए के पड़ी। का? तारा के जे चुरावे के बाद चुरा ला, बस हमारे के कंडीशन हा। कैसन कंडीशन? कंडीशन ई हा कि तारा के हमरा साथ करे के होखी जब तक हम खुश ना हो जाई। का भइल? हलक सोख गइल? प्यास हम बुझा देतानी। मर्द हमरा के ऐसने अच्छे लागेले जे खतरा के खिलाड़ी हो खेलन। कम ऑन। करा ना और करा हमरा साथ। रुक काहे गेला? हो गइल, हमारा हो गइल। प्लीज और करा, जो चाहे करा हमरा साथ। थक गेली हम, अब नहीं हमसे। ठीक बा, जा जाके फ्रेश हो जा। हम तारा खातिर जूस लेके आवता नहीं। अरे वाह, इतना खूबसूरत ब्राबा। काश ये हमारे गर्लफ्रेंड सोनू के पास रहत तो मजा आ जात। शहर में 2 महीना में 10 लोग लापता। सूत्र का मानल जाओ तो ये लापता भयल लोग आखिरी बार काया वर्मा के घर के आसपास ना ही तो काया वर्मा के घर के अंदर देखल गई रहल। जी हाँ, ये वह काया वर्मा है जेकर पति 2 महीना पहले लापता हो गए रहलन और साथ ही उनके पति के इंक्वायरी करे वाला इंस्पेक्टर तावड़े भी। तो आप लोगन के का लगत है, गायब भयल लोगन के बारे में पता चली कि नहीं, या फिर गायब भयल लोगन से काया वर्मा का संबंध है कि नहीं? शहर में अब तक कई लोग गायब बना जिनका अभी तक पता ही न चलल।
कि आखिर उनके जमीन खा गई कि आसमान। लेकिन अब तक जो सबूत मिलल बा उससे एक आदमी पे शक जाता, वो है काया वर्मा। जितना लोग गायब भइल बा सारा लोग ओकरे रंगीन याद में खो गइल बाड़ा। ओकरे खिलाफ कोई पुख्ता सबूत ना मिलता कि हम ओके अरेस्ट कर पाई। इसलिए हम एक केस के हैंडल करे खातिर मुंबई से बहुत बड़ा होनहार ऑफिसर विक्रम दत्ता के बुलैले बानी। विक्रम दत्ता क्रिमिनल खाती एक अभिशाप है। ई सोसाइटी में छुपल रहल वायरस के खत्म करे खातिर जानल जाना। इनकार एक ही मोटो होला बस कि जब तक गुनाहगार अपन गुनाह कबूल ना कर ले तब तक कुछ न कुछ उतारत रहना ही, चाहे वो कपड़ा हो या खाल।